सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असंच आहे ना? हो, शहंशाह सदगुरु साईं सतराम दास साहब जन जो मिसाल आहे भई जॾहिं उन्हनि जो हिकिड़ो परिवार आयो, चयईंसि घर जो माहौल ॾाढो डिस्टर्ब आहे, ॾाढो ख़राबु आहे। तॾहिं साईं खां पुछियो, हर को पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि कंदो आहे, हिक ॿिए ते हणण जी कोशिशि कई। तॾहिं साईं जो ॿियो कुझु न कयो, जॾहिं तव्हां किचन में हुजो, रोटी तयारु कयो, उन ई वक़्तु बसि मालिक जो नाम, ध्यानु, भॼन, कोई न कोई सिमरन कयो। ऐं जॾहिं उन्हनि बहितर सोच सां पंहिंजे किचन में रोटी पचाइणु शुरू कयो, उन वक़्तु मालिक जो नालो, उन सां साईं जी रहमत खे यादि कयो, उन जा गीत ॻाया, त जॾहिं ॿिए दफ़े आया, चयईंसि जो घर जेको नरक वांगुरु हो, सॼो स्वर्ग वांगुरु थी वियो आहे। तॾहिं सचे साईं चयो, जॾहिं तव्हां रोटी तयारु कई, उन वक़्तु मालिक जो सिमरन कयो, जाप कयो, तव्हांजा सभु गुण जेके बि आहिनि उन रोटी में पवणु शुरू थी विया। ऐं जॾहिं उहे गुण मालिक जो रहमतूं आसीसाऊं तव्हांजे अंदरि में आयूं, हर हिक जे अंदरि में पहुतियूं, त सभिनी जे अंदरि गुण चङाई मालिक जी रहमत ई भरियल हुई, अवगुण रहंदा ई न, त झेड़ो थींदो छा ते, पिटको थींदो छा ते, सभु बहितर थी वेंदासीं। तंहिंजे करे उन सचे साईं चयो, त इहा ॻाल्हि समझ सहन में रखी छॾियो, कोई बि असांजो घर जो माण्हू हुजे, घर जो माहौल हुजे, थोरो लाइन तो लथल हुजे, लाइन ते सही न हले, उनखे ग़लति आदत हुजे, कुझु ॾींहुं जॾहिं बसि रोटी तयारु कयो, छड़ो हुन में मालिक जो सिमरन, जाप ऐं यादि कयो, मालिक खे अरदास कयो, मालिक सभु कुझु चङो थियो, बहितर थिए, थोरनि ॾींहंनि में हुनजूं सभु ग़लति आदतियूं ख़तमु थी वेंदियूं, वरी उहो असां वांगुरु सॼे घर खे स्वर्ग बणाए छॾींदो, बहितर थी वेंदो, चङे नमूने ठही पवंदो। तंहिंजे करे असां जहिड़ो ई माहौल चाहियूं था, सभु असांखे मंदर में मिलंदो, उन सचे साईं जी रहमत में मिलंदो। पोइ उहो भाॻ हुजे, उहो नसीब हुजे, उहो क़िस्मत हुजे, मालिक जी रहमत हुजे, शान शौकत हुजे, मालिक जो मिलणु हुजे, छाकाणि त दर्शन सां उहे गुण असां में अचणु शुरू थी वेंदा आहिनि, चङाई असांजे में अचणु शुरू थी वेंदी आहे, बहितरी असां में अचणु शुरू थी वेंदी आहे। छाकाणि त पहुचण सां ई असांजे हक़ीक़त में पंहिंजो पाण ग़लति वीचार ख़तमु थियणु लॻंदा आहिनि। असां ॾिसंदा आहियूं जॾहिं असां मालिक जे द्वार ते वेंदा आहियूं, उन सां जुड़ंदा आहियूं, कंहिं चङे पासे वेंदा आहियूं, असां तक़रीबन 70% पापनि खां बची वेंदा आहियूं। पंहिंजो पाण सिर्फ़ु वञण सां असां कयो सही कुझु न, असां कंहिं सत्संग में वञूं, कंहिं संत ॾे वञूं, सचे साईं जी रहमत में वञूं, 70% पाप त असांजा पंहिंजो पाण ख़तमु थी वञनि। मतां कोई ईअं चए वेंदो काॾे आहे, कमु कहिड़ा अथसि, वास्तो कंदो कंदो छा आहे, ॻाल्हियूं चई त पंहिंजो पाण खे ॾिठो त मतां कोई मूंखे कुझु चवे, इन करे 70% पाप पंहिंजो पाण ख़तमु थी वेंदा आहिनि। छड़ो वञण सां ई सिर्फ़ु असां चङे पासे वञूं, सिर्फ़ु उहो छड़ो असां ते लेबल लॻे, तॾहिं बि असां केतिरनि पापनि खां बची वेंदा आहियूं। ऐं जॾहिं उन मालिक खे पंहिंजे अंदरि में वेहारींदा आहियूं, उनजी रहमत खे पाईंदा आहियूं, त पोइ त जीवन बणिबो आहे, जीअं असांजो सभु कुझु बणिजी वेंदो।